इ'यां ओह् फोटो बी देना कि एह् फेसबुक मा कोई बी फसे होऐ। नमस्कार, जय डुग्गर, जय मां बोली। तुस दिक्खा करदे ओ गुलिस्तान डोगरी खबरें गी ते अ'ऊं आं तुं'दे कन्नै प्रियंका चौधरी। एह् दक्ख जेह्ड़े तुसें दिक्खे ना, एह् रजौरी ते पुंछ हाईवे दे दक्ख न, जेह्ड़े लैंडस्लाइडिंग होने दी बजह कन्नै जेह्ड़ा उत्थै मलबा जेह्ड़ा ऐ ढेई चुके दा ऐ, ओह्दी बजह कन्नै यातायात ऐ जेह्ड़ा ओह् अग्गें नेईं बधी पा दा ऐ। ते फिलहाल इस बेल्लै रजौरी पुंछ हाईवे पर कुसै बी व्यक्ति गी जाने दी जेह्ड़ी इजाजत ऐ, ओह् नेईं दित्ती जा करदी ऐ। ते ऑटोमेटिकली इस बेल्लै कम्म ऐ जेह्ड़ा ओह् जोरों शोरों कन्नै चला करदा ऐ, क्योंकि गल्ल करचो जे करियै जातरुएं दी हिफाजत दी, ते प्रशासन दी तरफों, ट्रैफिक विभाग दी तरफों जां फ्ही नेशनल हाईवे अथॉरिटीज दी तरफों एह् हमेशा कोशट कीती जंदी ऐ कि कुसै गी बी कुसै चाल्ली दा कोई बी नुकसान ऐ जेह्ड़ा ओह् नेईं चुक्कना पवै। एह्दे गितै प्रयास जेह्ड़े न ओह् जारी ऐ, लेकिन फिलहाल अज्ज तड़के थमां जेह्ड़ी खबर आवा करदी ऐ ओह् इ'यै कि रजौरी पुंछ हाईवे ऐ जेह्ड़ा फिलहाल उत्थै यातायात ऐ जेह्ड़ा ओह् पूर्ण रूप कन्नै चालू जेह्ड़ा ऐ ओह् नेईं कीते गेदा ऐ। अग्गें बधने दी इजाजत नेईं दित्ती जा करदी, क्योंकि हाईवे दी जेह्ड़ी हालत ऐ इस वक्त ओह् काफी ज्यादा क्षतिग्रस्त ऐ। तुस आपूं दक्ख दिक्खी सकदे ओ कि जेह्ड़ा मलबा ऐ ओह् किस चाल्ली कन्नै रोड पर जेह्ड़ा काफी ज्यादा फैली चुके दा ऐ ते इसी ढाने गितै कंपैन, जेह्ड़ी मशीनां होई गेइयां, जेसीबी होई गेई, इं'दा जेह्ड़ा उपयोग ऐ ओह् कीता जा करदा ऐ। में चाह्ङ इक बारी एह् दक्ख जेह्ड़े न तुस आपूं गै दिक्खो ते किस चाल्ली कन्नै उत्थै कम्म होआ करदा ऐ, एह् जरूर दिक्खो। इ'यां ओह् फोटो बी देना कि एह् फेसबुक मा कोई बी फसे होऐ। अक्सर ऐसे दक्ख जेह्ड़े न सानूं प्हाड़ी इलाके थमां दिक्खने गी थ्होंदे न ते जिसलै बी डोडा, पुंछ, रजौरी इस तरफ जाने दा कुसै दा बी आगमन होंदा ऐ ते कुतै ना कुतै जिसलै पस्सियां पेई जंदियां न जां फ्ही गल्ल करचो जेकर जिस स्हाब कन्नै मलबा जेह्ड़ा ढेई जंदा ऐ, पत्थरें दा जेह्ड़ा इक कटाक्ष होइयै जेह्ड़ी शिड़का पर पेदा होंदा, उसी ढाने गितै हर संभव प्रयास जेह्ड़ा ओह् जरूर कीता जंदा ऐ। लेकिन फ्ही बी गल्ल सोचने आह्ली एही ऐ कि प्रशासन दी तरफों जे तुं'दे आस्तै इन्नी स्हूलत देने दी कोशट कीती जा करदी ऐ ते तुं'दे थमां बी इ'यो उम्मीद कीती जाग कि तुस बी उं'दे द्वारा दित्ती गेदी गाइडलाइन दा जेह्ड़ा पालन ऐ ओह् पूर्ण रूप कन्नै करो ते अपने आस्सै-पास्सै आह्ले लोकें गी बी एह्दा पालन करने गितै जेह्ड़ा ऐ ओह् थोह्ड़ा जेहा मोटिवेट जरूर करो, क्योंकि गल्ल करचो ते हर चीज तुं'दे गितै कीती जा करदी ऐ ते हर संभव प्रयास जेह्ड़ा ओह् तुं'दी दिक्ख-रिक्ख आस्तै, तुं'दी हिफाजत आस्तै कीता जा करदा ऐ। ते इस बेल्लै रजौरी पुंछ हाईवे पर जेह्ड़ी इस टाइम दी जेह्ड़ी इक स्थिति जेह्ड़ी बनकी चुकी दी ऐ, एह्दे च प्रशासन गी तुं'दा सैह्योग बी चाहिदा ऐ ते रली-मिलियै सैह्योग देओ ताकि कुसै ना कुसै व्यक्ति गी किसे किस्म दी कोई हानि नेईं पुज्जै ते इस कम्म गी सुचारू रूप कन्नै चलाने च, इस कम्म गी कुतै ना कुतै सफलता दिलाने च प्रशासन दी मदद ऐ जेह्ड़ी ओह् जरूर करो। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देओ, जिन्ने बी दर्शक साढ़े कन्नै इस बेल्लै जुड़े दे न ते तुं'दे सारें दा धन्नवाद। ते अ'ऊं बी तुसें सारें गी बडले-बडले अपडेट देना अपना कर्तव्य समझेआ। जे तुसें गी लगदा ऐ एह् वीडियो तुं'दे आस्तै इक बेनिफिट लेइयै आई ऐ कि एह्दे च किश इंफॉर्मेशन बी ऐ, ते इस वीडियो गी लाइक जरूर करेओ। दोस्तें, मित्तरें, घर सरबंधी, परिवार आह्लें कन्नै सांझा जरूर करेओ, शेयर जरूर करेओ। फिलहाल हुनै तोड़ी तगर तुस मिगी इजाजत देई ओड़ो। गुलिस्तान डोगरी खबरें कन्नै बने र'वो। अ'ऊं तुं'दे कन्नै परतियै मलाटी करगी कुसै होर नमें विशे उप्पर, कुसै होर नमें टॉपिक उप्पर। जय डुग्गर, जय मां बोली।